ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग चुन्नी गजेंद्र के जय जोहार। सुकमा जिला के चिंतलनार म सुरक्षा बल मन के संग होय मुठभेड़ म दू माओवादी मन मारे गिस हे। उहें, डीआरजी के एक झिन जवान घला घायल होगे हे। पुलिस अधीक्षक शलभ सिन्हा ह एकर पुष्टि करत बतइन कि कोबरा बटालियन, डीआरजी अउ एसटीएफ के संयुक्त टीम गश्त म निकले रिहिस हे। इही बेरा चिंतलनार इलाका म तिम्मापुरम अउ मोरमपल्ली के बीच घात लगा के बइठे माओवादी मन ह दू ठिन आईईडी विस्फोट करके फायरिंग शुरू कर दिस। जवाबी कार्रवाई म दू ठिन माओवादी मारे गिस हे, जेकर बाद माओवादी मन ह उहां ले भाग गे। बाद में घटनास्थल के तलाशी के बेरा जवान मन ह दू माओवादी मन के शव के संग भरमार बंदूक अउ पिस्टल बरामद करिन हे। उहें, कांकेर जिला के धुता गांव करा सुरक्षा बल मन ह गश्त के बेरा दू ठिन कुकर बम घला बरामद करे हे। आरक्षक भर्ती परीक्षा मामला म छत्तीसगढ़ उच्च न्यायालय ह दायर करे गे सबो 41 याचिका मन ल खारिज कर दे हे। राज्य सरकार ह 2000 ले जादा आरक्षक मन के भर्ती प्रक्रिया ल निरस्त करके नवा प्रक्रिया अपनाए रिहिस हे। एकर विरोध म हाईकोर्ट म याचिका दायर करे गे रिहिस हे। बीते दिन हाईकोर्ट ह ए मामला म सुनवाई करत अपन फैसला सुनाए हे। जानकारी के अनुसार, राज्य म पूर्ववर्ती भाजपा सरकार के शासनकाल म पुलिस विभाग ह आरक्षक मन के 2000 ले जादा पद म भर्ती बर आवेदन निकाले रिहिस हे। राज्य म कांग्रेस के सरकार बने के बाद भर्ती के पूरा प्रक्रिया ल निरस्त कर दे गे रिहिस हे। संगे संग एक ठिन नवा अधिसूचना जारी करके नवा भर्ती प्रक्रिया शुरू करे गे रिहिस हे, जेला लेके हाईकोर्ट म करीब 41 याचिका ल खारिज कर दे गिस हे। उहें, राज्य म माईलोगिन मन ऊपर होवत अपराध ल रोके बर सबो जिला म स्पेशल सेल गठित करे जाही, जेमा राजपत्रित स्तर के पुलिस अधिकारी ल नोडल अधिकारी नियुक्त करे जाही। अभी के बेरा म पुलिस मुख्यालय म ये सेल बनाए गे हे, जेकर प्रभार उप पुलिस महानिरीक्षक नेहा चंपावत ल सौंपे गे हे। इस संबंध म पुलिस महानिदेशक डीएम अवस्थी ह काली वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले सबो जिला मन के पुलिस अधिकारी मन के बैठका लीन हे। ओमन ह ये सेल के जानकारी देवत बतइन हे कि एकर माध्यम ले माईलोगिन मन के संग होवइया अपराध के मॉनिटरिंग करे जाही। अउ श्री अवस्थी ह बतइन हे कि पीड़ित माईलोगिन जिला म गठित सेल म प्रभावी कार्यवाही नइ होय म पुलिस मुख्यालय म गठित सेल के हेल्पलाइन नंबर 947191667 अउ आधिकारिक ईमेल आईडी म संपर्क कर सकथे। प्रदेश के सरकारी अस्पताल मन म जादा ले जादा लोगन ल इलाज के सुविधा देके व्यवस्था म कसावट लाए के उद्देश्य ले जल्दी नवा व्यवस्था लागू करे जाही। अस्पताल मन म ओपीडी, पैथोलॉजी, बायोकेमिस्ट्री अउ रेडियोलॉजी परीक्षण के बेरा म बदलाव करे जात हे। संगे संग आपातकालीन सेवा के व्यवस्था घलो बदले जाही। स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव ह ए बदलाव ल मंजूरी दे दे हे। राज्यपाल अनुसुईया उइके ह कहिन हे कि देश म आबादी के तुलना म रोजगार के अवसर नइ बाढ़े हे। अइसन म किसानी ह एक अइसे क्षेत्र हे, जेला बड़ संख्या म रोजगार के निर्माण करे जा सकथे। एकर बर जरूरी हे कि किसानी ह व्यवसाय के रूप में अपनाए बर युवा मन ला प्रेरित करे जाए, जेकर ले किसानी ला उद्योग के रूप म बदले जा सके। राज्यपाल आज रायपुर म स्नातक कृषि शिक्षा म पुनर्विचार विषय म आयोजित भारतीय कृषि विश्वविद्यालय संघ के वार्षिक कुलपति सम्मेलन ला संबोधित करत रिहिन हे। राज्यपाल ह जैविक खेती ला अपनाए बर जोर देत कहिन कि परंपरागत अउ जुन्ना बीजा मन के संरक्षण करना जरूरी हे। ओमन ह आदिवासी क्षेत्र मन म कोदो, कुटकी जइसे फसल मन के खेती ला प्रोत्साहित करना जरूरी बतइन हे। राज्य म धान खरीदी के काम सरलग चलत हे। किसान मन ले अब तक समर्थन मूल्य म करीबन 10,80,000 टन धान के खरीदी करे जा चुके हे। धान खरीदी के बदला 2.5 लाख किसान मन के खाता म 1150 करोड़ रुपया के भुगतान करे जा चुके हे। राज्य म धान के अवैध परिवहन ल रोके बर कोचिया अउ बिचौलिया मन ऊपर निगरानी रखे जात हे। अब तक एकर मन के खिलाफ 2000 ले जादा मामला दर्ज करे गे हे अउ ओकर मन ले लगभग 29,000 टन धान जब्त करे गे हे। अउ अब थोकिन समाचार सार म। छत्तीसगढ़ राज्य ग्रामीण आजीविका मिशन बिहान म ट्रेनिंग कम लॉजिस्टिक कोऑर्डिनेटर अउ रूर्बन मिशन म विशेषज्ञ अउ डाटा एंट्री ऑपरेटर सह लेखापाल के पद म भर्ती बर लिखित परीक्षा के संगे संग साक्षात्कार अउ कौशल परीक्षा 16 अउ 17 दिसंबर के ले जाही। अउ धमतरी जिला के जुनवानी गांव म रतनजोत के फल खाके 11 स्कूली लइका मन बीमार पड़ गे, जेमन ला इलाज बर जिला अस्पताल म भर्ती कराए गिस हे। लइका मन के हालत खतरा ले बाहिर बताए जात हे। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरात हे। जय जोहार।